हेलो गाइस, रोड समांगे गुड मॉर्निंग। रोड समांगे स्वागत जनाती मोर YouTube senior Soren YouTube channel में। तो आज हमी केर यहाँ रहे केर दूसरा दिन है के, तो आज केर मॉर्निंग पूरा फ्रेश लागत है, कारण पूरा ठंडा ठंडा हवा चलत है यहाँ हॉस्टल में। तो एखान हमें ब्रश कर ली, ब्रश करके और एखान हमें केर प्लानिंग है थोड़ा मॉर्निंग वॉक ले जाए बोल के सांगमान से, और सांगमान रेडी हुआ था और आधा कोई रेडी होके निकल जाए, तो दुई जन तारी और निकल पाए, तो हमें हो गई रही एखान उनके। तो बना रहा मैं केर ब्लॉग में। तो गैस फाइनली हमें एखान निकल जाए मॉर्निंग वॉक ले सांगमान से बटी सो भाई। तो ये जगह सामने में है, बोला था कि ये जगह मैंने सामने में जुबिन गार्ग का घर है, जगह हमें भी नहीं जाए थी। तो एखाने गम पाले जगह जुबिन गार्ग का घर है बोले। तो ये कौन गेट है? तो तो गाइस हमें ऐसा जगह पुगा थी कि वो जगह से माने गुवाहाटी के नजारा ठू पूरा माने सराउंडिंग पूरा क्लियरली दिसेला। तो इनके जाए के दिखा जे एखान पुग जाती ये देखा थी हम के संग मन आगे पुग जाए के अंदर। ओ my God, पुगले पुगले। तो गाइस ऊपर नीचे जाए और जगह से नजारा कुछ मजा देखने के लिए मिला था। वाह क्या और अब थोड़े टावर तारे दिसेला, उठू होला रेडियो एंटेना तारी टावर, तो वहाँ से माने सब कनेक्शन हिया के एरिया में मिले लगा कि टॉप एरिया में लगा दिया है ऊंचा में। तो रियल में तो मजा दिसेला। खाली कैमरा के क्वालिटी उतना खास नहीं रख सकेला, ओहे लेकिन और माके देखा नहीं पड़ेला, किंतु हमी के रियल और रियल इमेज से पूरा मजा दिसेला। ग्रीनरी प्लस बाहर के कलरिंग मान एकदम बढ़िया दिसेला, पूरा होल गुवाहाटी के देखे पड़ रहे। तो गाइस देखे पारा सब कर हिया फोटो शूट चलाते, माने अपन अपन वीडियो बनाता है कि हर फोटो हुआ था। काले की नज़ारा कुछ ऐसा है कि दिखे के सबके माने मान के लोभा जग तेरी जगह के दिखा, माने यहाँ से सब कुछ train station plus जितना कुछ स्टेडियम कहाँ का घर इतना फैक्ट्री कहाँ का यहाँ कंपनी संपनी बहुत बड़का एरिया में है, तो सबके पूरा माने यही जगह से दिखे पड़ेला देखा। तो फाइनली घूर घूरा के हमें और आगली हॉस्टल टाइम हो जाते हमिंग कर भी ब्रेकफास्ट करके, तो ब्रेकफास्ट कर लेबै और सन चली से ले हमें टाइम में पुगा थी। तो गाइस हमें घूर के आए के पीछे मैं फ्रेश होली तरीक नहाली और नहाए के एखान तरीक ड्रेसअप हो के एखान समय हो गया घड़ी तो नहीं देरी टाइम हो गया 7:30। तो 7:30 में हमी के ब्रेकफास्ट करे समय होला, तो एखान हमें सब ब्रेकफास्ट करे जब 7:30 में ब्रेकफास्ट करे ना। तो आधा कोई एखान निकला था, तो सुबह संगे जब बोल के गए भी मांगे एखान हमें ब्रेकफास्ट कर लेबै और हमी के एखान सेशन हुई और सेशन नहीं हुई एखान 1 घंटा ले ब्रेक है। सेकर पीछे ब्रेक के पीछे हुई ब्रेक में हमें के माने सोची कि ड्रामा प्रैक्टिस करवाई, प्रैक्टिस कर लेबै। पीछे 9 बजे से हमके प्रोग्राम हुई और सेशन चली। गाइस एखान हमें ब्रेकफास्ट करके बैठ जाही, तो देखा हम ब्रेकफास्ट में हमें के का दी है। तो गाइस हमें ब्रेकफास्ट कर ली और आज जाही नाटक करे। तो देखे पारला हमें भीतर पर नाटक करते, मैं बाहर पटे आही देखे पारबो तुही के हम के यहाँ एक चलाते जे ड्रामा प्रैक्टिस कराते चाइल्ड मैरिज कर, तो देखबा। तो का रोल कराथिन, का रोल कराथिन तो हां ये तो ये होला छोड़ा कर बाफार कर संग, ये होला बेटी के रोल करत है, एठू छोड़ा कर माई के, एठू हीरो के रोल और इन्हें आशा के रोल और बाकी बाग ओकर हमी के सपोर्टिंग वाला मन और एठू माइकी के रोल करत है हमार और एठू पुलिस ने ना नर्स पुलिस और एठू नर्स के रोल करत है हमी के दीदी। तो हमी के रोल चलात है, इठो रिहर्सल लेके, तो फाइनल रोल के पाछे करबई। तो गाइस, फाइनली हमी के ड्रामा कंप्लीट होला और एखान हमी के सेशन चले वाला है। सेले मोय बही लेके आए जाऊँ, तो बही हुआ लिखे लगल, तो का एक्सप्लेन करने से बढ़िया से लिखे लगल। तो एखान हमें निकल के जाती प्रैक्टिस ले। तो गाइस, इमा के पनिशमेंट मिल है नाचे कर लेट आवे की कॉन्फ्रेंस हॉल में, सेले इमा के पनिशमेंट मिल है। तो हमें अल्बिनो सर के एक टॉपिक लिख के हम के सेशन लेके दे रहा है। तो वो टॉपिक होला understanding of group dynamic and activism। तो ओकर बारे हमें के थोड़ा कुछ बतात रहे हमें अल्बिनो सर। है नहीं आसरा कराय होला, उ बताय देबी कि ए रकम माने और सेंस ऑफ बिलोंगिंग भी होला, का होला कि ब्रदरहुड फीलिंग आवेला। जखन ग्रुप में आवेले एक ठो माने अपन एक ठो भाव आवेले नहीं आवेला, आवेल नहीं। हाँ, तो ग्रुप में जखन ग्रुप बनाबे वाले गोटे चीज मन के रखे लगी और चर्चा होए लगी बोले है ग्रुप तो फंक्शन बढ़िया से हुई। तो गाइस, जस्ट एखान हमी के सेशन खत्म होला और हमी फोटोशूट कर ली। फोटोशूट कराल पीछे एखान हमी टी ब्रेक ले आहे। पीछे हमी के ड्रामा के जे कि रिहर्सल मन प्रैक्टिस में कर रही से मगे देखे के प्रोग्राम हुई, सेशन चली। तो एखान सब चाह पिए के लाइन लगी। तो गैस, फाइनली हमें खाए के लिए बैठ जाही। तो खाए के लिए दिया है भुजिया और बिस्कुट, का बिस्कुट पर नाम नहीं जानते, बेकारी से इन्हें बेकारी बिस्कुट। और इठू लगे चा, जो आधा चा के आधा खाए दी ओले आधा दिखा थी के। तो गाइस, एखान हमें हॉल में गेली और एखान हुई नाटक जे के प्रैक्टिस करी हमें। सुराजयो, ओए सुराजयो, का हलो? जल्दी दे भात दे, काम लगिन देरी होते, जल्दी दे भात। ठीक है, ते धोए के बैठ, मैं खाना बना। तो भाई को कोनो जरूरत नहीं है, तो चुपचाप मोरे भात के देख ले, पढ़े लिखे पढ़कर में मिले जबे जो दूसरा घर है चूल्हा फूके, चुपचाप भात के दे फूके। थोड़ा थोड़ा इधर छुट्टी लगा तेरे काम करे लगी, छुट्टी लगा तेरे तो है तक मैंने गांव बटे खबर ले के आया हूं। तो राउर जगह छुट्टी काम करे लगी के रुई का। हां, मोर बिटिए जाय करी इसने एखान वर्तमान स्कूल ভাল से नहीं होते, गुटिंग में बाहरे भेजा देबो के। ठीक है, कल फजीर होले मैं आ देबो। हां ठीक है, तो कल फजीर। तो हम एखान प्रोग्राम के एंड पार्ट में पुज जाए और लास्टली मैं सब LCHR के टीचर्स मन के धन्यवाद देवा था, आदिवासी संवर्धना जनाए के धन्यवाद। Thanks giving रकम एक छोटा मोटा प्रोग्राम करके हमने मन के एक आदिवासी गामछा से हमने के मोरम प्यार जोटा हमने उमन हमने के देलन ओटा हमने उमन के दिली। तो गाइस, फाइनली एखान हमें घर जाके निकल गेली, कारण हिया के जे के बीच जे कुछ भी करे रहे हिया ट्रेनिंग से हम के होलाक और हमी के एखान सीधा बारपेटा रोड जाके लगी। यहाँ गाड़ी तो एखान लाइन बस में जाके लगी, काल की गाड़ी एखान तो हटक से नहीं मिले, इस जगह से कहाँ कहाँ मंदिर ना कौन कहाँ मंदिर कह रहे हैं से जगह तक जाके लगी और उन्हें से बस मिली कहा था, तो उस जगह से हमें डायरेक्ट जब। तो गाइस, हमें फाइनली ऑटो से उतर गई और एखान हमें दूसरा गाड़ी धर ली जो कि मैजिक गाड़ी है के, उस जगह से एखान मैजिक गाड़ी नेपाली मंदिर से उतर ली। नेपाली मंदिर से एखान हमें बेलेग गाड़ी धर के जाते वहाँ लोखरा तक जब और उस जगह से हमें निकासी बस एगो आए तो उकर में हमें चेक के जब, तो उस जगह से हमें और निकासी बस से हमें जब बोरमा तक और बोरमा से उन्हें डायरेक्ट हमें बेलेग बारपेटा रोड गाड़ी जब और वहाँ से डायरेक्ट हमें बारपेटा जब। जगह से शाम के विद्यालय बात जगह से और खान हमें बेलेग गाड़ी जब यहाँ। तो गाइस, फाइनली एखान पुज गेली हमी के रूम, समय हो गला एखान 7 बज गला। तो 7 बज के ये पूरा पूरी 7 बजे पुगली, माने एखान थोड़ी देर हावली में उतर रही से बाजार कर ली और 7 बजला एखान जस्ट पुगली 7 बजे एखान। तो रौर में अगर हमार ब्लॉग अच्छा लगला खोले। तो लाइक करबा, शेयर करबा और कमेंट करके नहीं भूलबा। सब मन के जोहार और गुड नाइट।